दद्दू, ओ दद्दू, दद्दू। हाँ भैया। अरे परे। अरे बेटा, तबीयत सी खराब तो है तना। का हो गओ? अरे कछु नहीं, सर्दी जुकाम है बेटा। हरी भाई कहाँ गओ? अरे ऊ भैया, कुआ खड़ा गओ तो। कुआ खड़ा गओ तो? हाँ, का है काम? तो इतना काम हतो तो। का? ऐसी काम इतना तो, इतना हम कहीं करवा दे तो। काम करवाना है? आ जाए तो मैं पहुँचा दे। मैं ये पहुँचा दे तो कुआ को ना। हाँ, मैं कहने हूँ कि मनोज बुला गओ तो तू। कितना ही काम है? हाँ, कह दइयो तुम तो फिर मैं कर देउ जो कछु करना, तुम कह दइयो, बता दइयो कि होता है कुआ पे। सो काम है लेता, कुआ पे मेले कि घरे? कुआ पे मेलो, मैं काम है। हाँ, तो मैं कुआ पे पहुँचा दे, हैं? हाँ। हाँ, ठीक है। कहा मैं माई इतना सब कछु रखे आओ तो। इतना एक काम होने तो तुम्हें हम कहीं माई हो जाए है। हाँ, तो मैं पहुँचा दूँ, कुआ पे पहुँचा दूँ। ठीक है, तो चल रहे हैं। हाँ। जय राम जी। राम राम। हाँ। अरे मनोज नहीं जाने कहाँ, तू ससुर बर्बाद तो लड़का है, मोए लड़का हो ना बर्बाद कर दे। दारू पिए, गुटखा खा, का ससुर को कात तो है कि मोए काम करवाना है। पहुँचा देती एक देर, देखो जे है फिर। जब मोटरिया देखना चला के, जब मोटरिया नहीं चल रही, और दद्दू से कही थी कि उहे पहुँचा दइयो, सुना मोला दद्दू रानी को जाने बताओ कि नहीं बताओ। अब का करो मैं? हाँ, देखो, वो है होता है। जाने कब लो आने उधर। अरे, तो क्या कर दो? दद्दू को लड़का आ जातो, तो इतना गुटखा डरो तो, तो खप जातो, इतना दारू वारू सका देती, तो संग के लाना हो जातो एक आधो। तो मोरा तू जाने कब लो आने, बैठी तो है, आ जातो। जो है सास को सो, जो नहीं कछु कई कर लो। दद्दू? आ गए हरी? हाँ, आ गए। अब ऐसा के तुम? अरे, इतना मुँह जुकाम सा, तू जो औकात में। हैरान हो गए हम सार पतार करत में, तुम परे ही जात। हम हैरान हो जाए। अरे, मुँह इतना जुकाम सो हो बेटा। अच्छा। सो तन दवाई ले आइए तना, मोए लाने। हाँ, दवाई लेता हूँ मैं, तो बाजार चलूँ जाऊँगा। ते बाजार ना जावे। हाँ। ऊ मनोज नहीं आऊ? हाँ, मनोज है। ऊ कह रहो तो तना कछु को काम वाम होने, जो कछु होने हो। सो उसे पूछे नहीं है क्लियर करके कि का होने, सही तो बता दे। अरे सो ते ही पूछ लगी माँ, जो कछु करना हो, करवाना हो, तो पसंद आ जाता करवाया आइए, और ना हो तो भागे आइए। कैसे दद्दू के संग आदमी बर्बाद हो जात, कछु उल्टो सीधो करवाए सो तुम फिर हमें दोष ना दइयो, तुम ही पहुँचाओ तो हमें के चले जाओ सो हम चले जाई। हाँ, हाँ, सो उल्टो सीधो ना करिए ते। मैं बता देत तो है, काम से काम मतलब अपने घरे आइए, ठीक है? कैसे उके संगत में आदमी बिलर गए, लड़का यान बिलर गए, संगत को प्रभाव गलत पड़ जाए। हाँ, हाँ, सो तो है जो कछु काम है, वो करना हो, भागे आओ ने, ठीक है? हाँ, तो मैं चलूँ जा। तो उके कुआ पे जाओ ना। हाँ। ठीक है। कुआ पे मिल है ना, ऐसो नहीं क्या कहूँ और चलो गो, हम कुआ पे जाइत हैं ता। हाँ, कुआ पे का तू। फिर वो अपनो काम करवा है बल्ले से के अपनी भर से काम करवाने हुए। अरे बल्ले से करवा ता ठीक है, नहीं तो पैसा दे। चलो दद्दू तो हम जाइत हैं। हाँ, हुआ। वो अच्छी तरह दारू गुटखा ना करियो ते। हाँ, हाँ, मैं तो बचत हूँ ई चीजन से, मैं नहीं करत। दद्दू जाइत हैं हम। आओ, चले जाओ। आया भाई, कब लो आउट? अरे भैया राम राम। जय राम जी की। अबे लवा यार। अब जब तुमने दद्दू ने हमें बता, हम कुआ से आए, सो टाइम हो गई, तना दद्दू बताऊं लगे कि उनको काम होने तो सो हम आ गए। बैठो तो ता, बैठो। का होने काम? बैठो तो यार, काम तो होते ही यार। क्या है? बड़ी झले सब। गुटखा उटखा तो नहीं दो तुम्हारा। हम कौन खाईता है गुटखा? नहीं है? हाँ, हाँ। हमारा है ता, हम खा जाता ना। हम कौन खाईता है यार? तेरा खा जान दो। एक तो मस्त लगा, देख तो, 20 वालो वहाँ तो। 20 वालो? हाँ। मैंने लेकिन मोए बिया जैसे नशा सूट सो नहीं करा था। तेरा खा तो ले यार। तो मैं सीख जाऊँ, फिर कहाँ से ये ले आऊँ गुटखा? सीख जाए सो कछु ते खपा जे मोय, फिर मैं तोय खपाहूँ, तो ऐसे ही चलत रहे दो जनन को। त खप जान दो तनक बिया, लेकिन दद्दू खां कोनो बता दे, देख लेता। खाता आते। डारो अपने ऊपर। तो ते तो खा। मोय नहीं खाना भैया। डारो अपने ऊपर, डारो हाथ पे। खा लो। का हुआ का? बढ़िया है। बढ़िया है। हो। काय भैया, बताओ काम, नहीं तो हम जाइए। अब तो जात ना यार, चाहे का ना कुछ दारू वारू घले है। दारू हमें नहीं जो सीखने, हमारे दद्दू खां पता चल जाए सो भी हमारी खलरिया और उपटा देहैं। है ये कहाँ उपटा देहैं? तुम बता देओ सो, तमई से कहो तो फिर तमई हमसे कहो कि गुटखा ले आओ, दारू ले आओ। ये बात 2-4-10 रुपया की चीज में तो होते ही जात। कहा है जान दो अब। हाँ, तो बता ना दो। घर लान दो, ना दारू वारू तो घर लान दो, ले आए हो का? ले आई जा, तू आम चाह कौन? चलो, मैं हम जाई था नहीं तब। आ, रुक तो यार, रुक तो यार, बैठ तो इतना देर और। चला तो है ना दिखा दे। या तो हम कहीं मिलो कर भी। का हो ना भैया, काम तो बताओ का? हो, मैं काम, हम आगे तो गिड्डी रखी थी, तो साथ यार। हाँ, सास यार, जो का सिखाओ, तुम्हारी संगत करके हम भी बिलोड़ जाए। ये तो कोई ले गयो तन से। ये तेरे, तो तुम रखी थी, तो देख लो। पता नहीं ये कौन ले गयो। ले गयो तो ले जान दो, मैं हम जाइए, हमारे दद्दू नाराज हुइए, काल कर लाइए जो खेल रहे हैं, दारू वारू पीने से भी काल कर लाइए जो हम जाइए। चलो खप जान दो, लेकिन तुम यार बिलो देओ हमें सही में, वास्तव में तुम्हारे बिलो और का है? तुम्हारे इते आके दद्दू ने हमसे पूछ ली थी, हम दद्दू से क्या का होना सही बता दो। तुम्हें नहीं खाना? हमसे ना कहियो लेकिन गुटखा की। हाँ, हाँ, ला के भी। चलो ठीक है तो भैया, कब मिलो आप? तुम घरे आइयो। हाँ। ठीक है? चलो ठीक है, जय राम जी की। हाँ, राम राम। अब जाइत हैं, कर लो अपनो काम। हाँ, हाँ। बहुत टाइम हो गई, दद्दू न जाने का पानी कुआ पे चले गए। तो यार, आज तो सही है, दद्दू कुआ पे भाग गए। दद्दू कुआ पे चले गए आज तो। इनका दद्दू न जाने का पानी तो। अब का करने? यार, लगत के गुटखा खप जात है, धर गए का कम। मुझे से कह रहे, अब जाने का का कैसो मिलो, तो ना खवाई जाए गुटखा। जो लो आ जाए, तो कहीं खप जात है गुटखा। संगत बुराई होत, जो नशा पत्ती कर वो बेकार चीज है, लेकिन दद्दू ना कर, तो कौन हमें जाने है तू? मार डाल ले, आ जाए, तक खप जाए, दुकान पर जाने है। दुनिया सीखते, इनमें पैसन की हानि है, ऊपर से शरीर की बर्बादी है। चलो, वहाँ दो इसे कह भी, से कह तो रहे, कह भी देओ, अब गुटखा उटखा खवाओ। आओ थुइये, वो भी मैंने कही थी घरे आइए थे, आओ थुइये, वो भी खुद में चैन हुई है। चलो, वहाँ दो। अरे भाई, जाते थे, गुटखा उटखा खप जातो। बैठ जाओ तो भैया। हाँ, बैठ जा। तो हम जो करते, हाँ। जुगाड़ कर दीजिए यार। ये जुगाड़ पकड़ लीजिए, हम तो तना ले लो, कछु लेने होता नहीं तो हमारो नहीं है पैसा, हमें बिल्कुल ऐसा ही। 10 को हमारा है, 10 को तुम लगा लीजिए। हम काय में लगा दें, हमारे है ही नहीं है। हम काय में लगा दें, हम तो जे ये तो कछु ले लो, अगर पतो चल जाए तो दो जना ना कुटने आए संगे दद्दू। एक तो दद्दू का भी आदमी नहीं तो उन्हें खलक गया तो उपटाई देना थी। है ना, तो कि मुँह पाई ले लो। अरे यार, तुम हमारा घर चौपट करवाओ चाहत का? 10 रुपया ले लो, 10 को हम लगा देबे। तनक सी ले। तनक सी ले लो इतनी। हाँ, तब ये तनक सी ले लेगी, पर जो बता लगी तुम। हम का हम जा भी यार। तुमने करू तो बुरा है, तुमने गुटखा खवा खवा के हमें बर्बाद करो। यही से तो तुम्हारे संग कोई जात नहीं है। तब फिर मैं जाता तो संग में बैठने अरे भैया, बैठ तो। अब लेने सो तनक सी ले ले, पतो तो ना चल जाए यार, देखो, भर हुए था सारा। अरे, मैं क्या ले पता? एक मुट्ठी ले ले। हाँ। कै रुपया की हुई है एक मुट्ठी? एक मुट्ठी इतनी डाले, सो इतनी तो हो जाए 10 की। कछु डारे हो तुम पन्नी अन्नी, तौलिया वौलिया नहीं ले? नहीं ले कछु, ले लो कछु बार। तुम्हारे घर तुम्हें सही पता नहीं है। तौलिया ले ले तो पन्नी? तौलिया ले लो, पन्नी में तो दिखाने हैं, तौलिया ले लो, देखे है ना। इनमें बांध ले? हाँ। लो बच्चा, तुम्हें कितनी बांध लेता? तो बांधो तो हम बताए हैं। लो, लो डालो भैया। बांधो, कितनी? डालो, डालो। एक मुट्ठी ले ले। हाँ, ले लो। लेकिन बीड़ियाँ का भाव चली हैं जी? ये तो सब यहाँ तरह को ले ले। रख सिंह और। अरे बिला के यहाँ 10 रुपये पर ले, देखो तो। बस ठीक है, हो जा ले। बिला यार। अरे यार। अरे यार। चलो, चल, चल। हम तो दिया पैसा समझ। बांध ले। बांध ले तो देखे ना कोई है। ये तो हला पे रख दो। हाँ। ये सो कर जी में चिनाई में बन जा। नहीं तो दद्दू। चलो, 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 चलो। चलो। का तो बिजली नहीं हो, जब जहन बलाती हो गया था। का पता भैया दुकानदार को काम। अरे सब हो जाए दुकानदार अपने। भैया मनोज, अगर वो दान ना करे तो का हो जाए? ना करे, ना करे, ना करे, हो जाए। गुरुजी, अपनी दुकान तो चलई लई नहीं रही, ना कोनो ग्राहक पे दराओ। देख आई थे यार, अब नई नई तो अपन ने दुकान खोली जावे। हाँ, देख लो, महीना तो देख लो अपन। हाँ, ना, ते ना बैठे सो बंद कर दिए है। हाँ। हाँ। देखो, अगर आप देख हम चाहते का जना। ग्राहक कहाँ है? हाँ। यार, सेठ जी हैं, देख लें, कैसे हैं। यार, यही दुकान है, तो है। का का लेब ने पहले पूछ। दो बलम ने राजश्री। हाँ। और एक ले बंडल। और? और ये सिगरेट काट लेने। एक ये सिगरेट लग जाए, दो ये पी जाए। चलो। आओ। हाँ, चले यार। अब हाँ ले रहा सेठ जी मूंगफली। दिखा दो पहले कैसी हैं। सारी हैं। डालो इनमें। हम देख लो पहले। और डालो। आज तम में डठुआ डठुआ डाए हैं। देखो तो कितने डठुआ नहीं है, तुम देखियो सेठ जी, जब तुम्हें दिखा दिया ना। डठुआ डठुआ डाए बिल्कुल। रखो। 5 रुपया की भाई। 5 रुपया की बताओ, काका, अरे हमने कहा यार, तुम्हें इतनी सस्ती लेना। अतः ब्याज न हो तो ये 5 रुपया की भाई, नहीं तो ले जा। कै रुपया किलो ले लाई तुमने? हमने लाई 20 रुपया किलो। इतने की मिलता ही है। 80 में का सेठ? अरे यार, इतने की मिलता ही है। चलो, फायदा ही नहीं है। 2-4 रुपया हमें ना बचे तो हम कहाँ बैठी दुकान में? कम से कम 10 की तो कर लो। वे नहीं होने 10 की, 5 की होने मुझे। 6 की कर लो ता। हाँ, भाई, जब बेच न हो, बेचो नहीं तो देते ही होने 5 की। चलो, डाल लो, काहे गए? ठीक है। रख लो भैया। हाँ, सेठ जी। कहाँ लेन? एक भैया राशि दे होता, 20 वाला। हाँ भैया, राशि ले लो, ले लो भैया, राशि। ज्यादा हो दो की यार। ज्यादा चाहना है? दे दो, ज्यादा दे दो। हमारे यहाँ नाखात हो जाता। बंडल ले लो अब। एक बंडल दो। माचिस भी चाहे संग? हाँ। हाँ। ले लो, बंडल दो ले लो। कछुआ तो अब भारत दे दो। भारत? हाँ। गुटखा? हाँ, भारत गुटखा दे दो। आसा दे दो। क्या खर्चा चाहना है? 10 का ठीक है। अरे, अब 5 रुपया की भाई वो जे 1 किलो सौदा ले जा, तुम्हारे पैसा है क्या नहीं है? अरे, तुम टेंशन ना करो। पन्नी में डाल दो। पन्नी में डाल दे। चलो, दे दे। ये मार हो जाती है। ए, खबर पागल। अरे, हमने कई मात का है, ले लो। ले भाई जी, जा पन्नी। ले लो। कै रुपया हो गए? अरे, कल होगा वे तो। 20, 35 रुपया। 35 रुपया। ले लो। अज्जा का आज तुम्हें दादा की कितने किलो खुले ही नहीं हमारे। जमा कर दो। जमा बने जान दो तो। हाँ, ठीक है, जमा है, बाद में ले जाइए तो, हैं? लेकिन भूल ना जाइए तो। हाँ, हाँ, जना भूल जाइए। डालो। मैं तो भाई जी अपने लहो थे तो भूल जाइए। चलो भैया, कौन जी पीने ले चलिए, मैं तू का कोई चल भी। हाँ, चलो। चलो, अब कहाँ बैठ लो? तुम्हें अपने कुआ पे चलना कि हमारे कुआ पे? चलो, जहाँ चल, तुम्हारे कुआ पे चलो। हमारे कुआ पे यार, दद्दू जी। वो दद्दू घर चलेगा भैया आपका। चलो, दद्दू जी। चलो, बस बैठ लो। दद्दू नहीं आता, बैठा बना रहता है यार। दद्दू नहीं आ। आओ, गाड़े ते हैं बैठ के अपन। देखो बगिया में दद्दू भी नहीं है। जान दो, आओ, ये तो बैठ गए, आओ, तो ये तो? आओ। ये तो यहाँ बैठो। ये तो बैठो, ये तो यहाँ। भैया, ये तो अच्छा लगा। बैठो, बैठो। क्या वहाँ से कौन लगा? बुला है तो अपना। चलो, बैठो तब है तुम। निकालो, वाह रे भाई। खप जावे मारे आज। वो का है? लेकिन दद्दू का ना पता चल जाए, तब ना सबसे को बात हो जाओ। ये जब वो तो बता भी ना अपन से कैसे पता लग जाए यार। ये तो मिलाओ, हम बीड़ी लेते हैं। मिलाओ जल्दी, मिलाओ। ये खाने का? ये नहीं खाना। तुम पियो भैया। हम? अब तुम पियो तो तना माने तो हमें नहीं पीने, तुम तो गुटखा भर थैली एक डाल लो। वही तो हुआ जाने। आओ, कैसे तो पैसे नहीं दिए अबे। तो बचा बचा के पीने आए अपना ना। तुमने दुनिया हाँ देखो लो यार। ये भैया तुम्हें लगा था है, जो जरूरी याद कर वो। जो धूम्रपान करना जरूरी है, हानिकारक है, ये बंद करो। देखो तो इतनी तो आदमी करत। जो तो अच्छो लगा थे। आओ। लो पियो ता। पियो, पियो। तब पियो तो। हमको दो हमें, हमें। अरे हमें नहीं पीने, अरे हम मिलाई थे। जल्दी पियो, जल्दी चलने वाले। अबे पैसा ना बचे तो अबे पार्टी होने अपनी मुर्गा की। नहीं तो ऐसो करबी, पैसा ना बचे तो कोई से मंगाबी। और जो ना रहे सो के घर में घुस चलबी। लो आप पियो तब। लो यहाँ खाओ। लो। इतने पे पीनी है? हाँ। आ दादा। बहुत मजा आ जा भाई ये में। आई मजा? मोरे ऊपर कहाँ करत? मुझे तो लगा जब बुझ जाए। बुझ कहाँ जाए? बाहर यहाँ फूंकनी आती भीतर, हाँ। भीतर, हाँ। अरे, मैं बाहर यहाँ फूंका तो। भीतर हाँ फूंको। बुझ गई। मैं एक दो था। वो जला लो, तुम्हें नहीं पीने? हमें नहीं पीने अब। जो मिलाने लो। मिला डालो तुम, ऐसे अब से कह दो, अब तनक सो बताऊं लगे, ले। ले जो है तो लो। खाओ। और खाओ बे तुम। ऐसे ही मिलानी है, क्या मिल गओ? जो तो मिलो, मिलाओ नहीं आओ। आओ, चलो, एक बार तो मिलाओ। वो नहीं मिलाओ। स्वाद बन गया है। नहीं मिलाने यार, यार, राम दो तुम। अरे। राम दो, राम दो। चलो, खा जल्दी। चूना ले आए? अब रास्त्री नहीं है, चूना को का करने? अरे यार, तुमने सब बिलोर दओ। चलो, खा जल्दी। अगली दे देखो जाए, लो रखो जाओ। देख, आज यही करत है होगा। बीड़ी तो नहीं पीने? सामने कहीं धार दो। काला हो जाए, धार दे तई। कोनो देखना नहीं। अरे, ये तो गली चलत यार, कोनो ले जाए का? ये कहाँ धार दो, कहूँ चाल में, हाँ। लुका के ना है? हाँ। अब तो पार्टी आती है ने, कोई से पैसा मंगा दिया, मुर्गा वर्गा बनने अब, दारू वारू बने। भैया, जब कहीं कहने लगो यहाँ से तो मैं तो तैयार पहले ही हूँ। अरे, अब सबसे कह सो सब होने वो तो, और जो कोई पैसा ना दे सो का करो? जब तेने कह रही तो चल हो ही जाए, चल। हो जाए, तो हाँ। पैसा ना कोई दे सो चोरी करो कहू के घर की। देखो जाए आज कछु भी कर लो, अपनो का है? जिम्मेदार लो, धन है। रख लो। तो चलिए अब। चलो भाई, ये चल। आओ। पैसा बड़े। हाँ, चलो, एक ही हम रिएक्शन देखो जे है। दे, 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 दे है। अब पूछो जे है, पर पता ही क्या है तो। चल, चलिए। दे दो भाई, ये पैसा दे दो। भैया, हम बर्बाद लोग हैं, एक तो हमारे पास पैसा है नहीं है। चलो भैया, चले जाओ, तो का करत का है? तुम्हारा नहीं है। चल, तो हाँ, देख लो जे है। तो धुआं उड़ाओ तो। तो हाँ, देख लो जे है रे। का देख लो जे है रे? वहाँ देख लो जे है। चलो। तुम्हारा तो पैसा। अरे, पैसा नहीं है। चलो, कर तो जाएंगे। चल, ठीक है, जा। जा। जा, जा, जा। हाँ, ठीक है। जा तो जा। भैया, जो दद्दू को लड़का हरी भाई का मंगा रहो, पैसा मंगा रहो, इनको पार्टी को प्लान हुई है। आओ, बताऊं तो दद्दू में जा रहे हैं। दद्दू, ओ दद्दू। हाँ भैया। तुम्हारा लड़का पैसा मांगतो, हरी भैया। करो। अबे, अबे, एक लड़का और तो मनोज। अरे, वो तो कहो तो मनोज किते काम करे? काम का है, वे तो कबाड़ी बन गए दोई के दोई। पैसा मंगाउत ते हमसे। जानो। आते 10-15 हजार रुपये दे दो। तूने बर्बाद कर दओ तो मोरो लड़का। मनोज ने कर दओ तो बर्बाद। वो का है? तो चलो, हम मैं देख लेत बेटा। हाँ, समझा लइयो। हाँ, हाँ, हाँ। का मनोज? हाँ। इन्हें पैसा नहीं दए एक अमरीश ने। अब का करने? चलो आज वहाँ देख लो, जा आपके घरे चल रहे बोला आज। तो का देखो? अरे, वो बहुत है रुपया, उनके कोने कोने में रुपया धरे रहत। चोरी करने को विचार है का? ना हो जा, कौन अपन रोज के कोई पता नहीं लगने। चलो तो ऐसो कर लो, ऐसे में का है? तो कोई पता लगने। पार्टी की पार्टी हो जाने, ना कोई पता लगने। चल, चलिए तो। चलो। चलो, आओ। ये अमरीश को जोई तो घर। छुट्टी लो। कौन ये को दिखाता है, कहते? चुप। चुनाव में लग पड़। कौन है? ये देख लो, ये। कौन है, कौन है? मिला है ना पैसा? अरे। अरे, ये तो सांस वाला है। ये मैं बड़े बक्स में। बड़े बक्स में। बड़े बक्स में। ये ले ना, ये ले। ओए, ओए, हरिया, इको तो ताक। इको देखी मैं, इको। तूने बक्सा से उठा लिया यार। वो पैसा दे दे। वो पैसा। चलो बक्सा ही दे दे। हाँ ना यार, ये। लगा दिया। का, का? जी, यहाँ पे और। ये कोई जंगा की किताब है यार, ये कोई। क्या है? अब यार एक बार जल्दी चलो, पुकारा, यहाँ पे। अब तो हो गई पार्टी की जुगाड़। हो गई? हाँ, हो गई। वो तो नहीं है। तो बक्से से ले चल। यार, यार। वो देख, वो देख। ले, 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 बक्सा ले ले। अरे, हम ले। बक्सा, बक्सा। देख, है का, देख। बक्सा। ये जल्दी चलो। मूंगफली है, हल्ले का चुनिया भूमि है, वो ले। जल्दी, जल्दी, जल्दी। अरे, जल्दी पकड़। ले, हल्ले यार, भाई। चल। ये बक्सा उठा ले, बक्सा। वो बक्सा। बक्सा। यार, ये आज देखा, वो भी लड़का मिल रहा है। ओए तेरी, बक्सा कौन को रे हमारो? ओई में पैसा धरे थे सबरे। पक्का वही हरी भाई ने चुराओ, ये हरी भाई वो मनोज को। जान दो, दद्दू हाँ बड़ी लक्ष्मी, समझा दे। दद्दू, दद्दू, तोए लड़का ने बर्बाद कर दओ, मोए तो बर्बाद। का? मोए पैसा चुरा रहे पूरे। फिर मका उत्ते ना, आज तो चुरा रहे उनने पूरे, बर्बाद कर दओ। कबे चुरा? राम नहीं, पता ही नहीं है कबे चुरा लओ बे, हम घरे हो के आए, पैसा ही नहीं है। सूटकेस ही ले गए वे तो। अटैची। हाँ, अटैची सुन्ना ले गए वे तो। तो पतो है कि झूठी ला मुँह? पतो है, उन्हीं ने चुराओ, 100% उन्हीं ने चुराओ ये। काहे से उन्ना भी मका उत्ते, हम तो बता भी गए थे और। अरे तो सांसों, उन्ना मूंगफली अब समझा ले, क्यों नहीं चल? चलो, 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 आऊं दे, आऊं दे। ना होते तो पकड़ लिया। अब पता ही नहीं है कहाँ चले गए वे, दो ही थे, दो ही। दो ही मिल जाए, दो ही पकड़ लिया, एक मिला, एक पकड़ लिया, उन्हों मिला है तो मोइलो लिया। चलो जा रहे, अब दो डंडा भाई, तो तुम्हारी को ले जा। हाँ, अब मोइल तो धारे यार, मैं ही बेगा, मन चल, अब उतर ले, पकड़। चलो, हम ले आ रहे हैं यार, तुम रहियो, बर्बाद कर दो लड़कन। हाँ। बर्बाद कर दो लड़कन ने, आ तो जाए। आ जा, मैं देखूं। दद्दू? का दद्दू? हाँ जी, घर को। हाँ। बैठ जाओ। वो एक अमरेश है ना, हाँ। वो काट चोरी करी थी तूने? मैंने कहाँ करी चोरी? चोरी करी तो मन होगी। तो सुन तो लो, को है गवाह चोरी के लाने दद्दू? उ अमरेश का, तू एक अमरेश कहा जो? हाँ। उ की चोरी करी तुमने? भाई, चोरी कहाँ करी? वो तो यह सब खाता ही आ, ऐसे तो हजार गाँव के हैं। सबको जब कहते आ जाओ जमाई तो। मैं बोला हूँ। अब आ जा। अरे आऊँ चाहूँ तो इतना देर में रो जा। अरे बैठो। लो। जी आ गया दद्दू। इन्हीं ने करी चोरी। छानी लो इनकी, छानी। इन्हीं ने करी, इन दो ही ने, जिकाती पार्टी करने में पैसे लो। एते, एते हम जी तो खड़ा। लो, लो, ये बैठ जा। ना, देख। तो बर्बाद होगा दद्दू, बर्बाद। ऐसे मूंगफली बर्बाद हो। मैंने नहीं चुराई दद्दू। हैं? दद्दू पकड़ा तो ये। अब भाई दे लपेट लपेट के, ये चोरी करन लगे बहुत। चोरी करन लगे। चोरी करन लगे। चोरी करन लगे, चोरी। चोरी करन लगे, चोरी। चोरी। दद्दू जो ले पैसा, पैसा, पैसा। दद्दू पैसा, पैसा, पैसा कौन ले? पैसा, पैसा, पैसा। दद्दू ये पैसा निकाल, दद्दू ये पैसा, पैसा निकाल। शांत रहो, शांत रहो, शांत रहो। दद्दू, मैं ना निकाल। मरेगा बना, हाँ? लो, पैसे दे, पैसे दे। छोड़ो, पैसा, पैसा ले। उनको पकड़ के ले, पकड़ के ले। पैसा। छोड़ो, पैसा दे, पैसा। हाँ, तुम रुको तो, रुको, हम बताएं। दद्दू जो आओ। दद्दू, मैंने नहीं ला दद्दू। रुक जा, रुक जा। शांत रहो, शांत रहो, शांत रहो। शांत। पैसा दे। जो पैसा ले, पैसा दिखाओ पहले। पैसा दिखा। रुको, रुको। पैसा दिखाओ पहले। पैसा दिखा। रुको, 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 रुको। ये, ये, वे भाग गए। जी हाँ। आओ जी, हाँ, पैसा दद्दू। यही है दद्दू पैसा। जी हाँ, तो आओ। 500 की। तो पूरे 1 लाख थे दद्दू में गहने थे। अब तुम कह रहे, यू लड़का तो पेटी कहाँ धरे आके बेच खाई। हाँ। जे इतने दे दो हमें। हाँ, लूटा। हाँ, दो, दो। अब सुधार दो, यू लड़का ना अच्छे से। अरे, मैं को खराब बना दे सारे। जो काम तुम्हें जाना इतनी तो रिपोर्ट नहीं करी। अरे हाँ बेटा, माया। बोलो, ठीक है था? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। अच्छे लोगों की संगत करें, बुरे लोगों की संगत ना करें। ये वीडियो में यही सीख दी गई है। और हमारे AK Bundeli series को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें। जय बुंदेलखंड। जय बुंदेलखंड। जय बुंदेलखंड।